जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन हो गए हैं रेडी और रेडी होकर ना काकी घर आबो संगवारी हो, काबर के आज ना संगवारी हो जंवारा विसर्जन है, तो वही जंवारा देखे ल जाबो। और लल्ली और मामा सब झन चल दे हे, मन ह लल्ली जंवारा बोही, मोला भी तमी नहीं बहुत देर हो गई। तो अभी ना हमन ह जात हन सिधना मेरा, जस चालू हो गई संगवारी, तो थोड़ा जस सुनबो और फिर दो घरों बोआ है नहीं, त उखरे मन घर के, उखर घर भी जाबो सुने बर, अउ निकाली उखर घर के ज्योतिष ला, तो अभी जात हन अभी, फिलहाल अभी का कथे, शीतला मेर जात हन। चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, विसर्जन के पूरा वीडियो दिखाहूँ आप मन ला। तो वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ, वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर दो। अभी मैं काकी घर आहूँ, काकी भी जाही संगवारी हो दे। नो? ये देखो काकी हर संगवारी, छोटे वाले काकी। तो अभी हमन जात हन, तो चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन तरिया मेरा और यहाँ पे भी ज्योतिष ला निकाली, तो अभी सब झन खड़े हैं, देखो, सब झन दिखाओ, सब झन। ए तरफ, हाँ, सब झन। आगे हुई तो होती बैठी। संगवारी हो, हमारे गाँव के अभी वहीं से जंवारा निकलही। गोलू भैया, गोलू आवत है ना। गर्मी। ना, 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 इसमें रखा, ठीक है। इतनी बार सब अभी है नहीं, आऊँ कहा थी ना। लल्ली खींच ले भाई, लल्ली। लल्ली ला, हाय बोल लल्ली। लल्ली हाय बोल। गुस्सा आ गया भैया। बोल अम्बे मैया की जय। मैया की जय। बजरंग बली महाराज की जय। भगवान की जय। मोबाइल ला कोन? हाँ। अच्छा दिखत रही, काली अलग दिखत रही, आज अच्छा लगत रही। और निकल चुकी हरिया। हाँ। अच्छा, तो बंद नहीं कर पहले। सब देखो, देखो। ये देखो रूम में, वो देखो रूम। आवाज है। चलो आ जाओ ना। हाँ। बोल दुर्गा मैया की जय। अम्बे माता की जय। बजरंग बली महाराज की जय। साड़ी, बाल कटा हे, बाल भी मिल ना। मर गए। एकन हर तो नहीं, कैसे होता? जय। करिया मेरा नहीं। तो संगवारी हो, हमन है ना जंवारा विसर्जन करे के बाद ये देखो बर बैठे हवन। ये देखो दीदी हेवे, अब मैं नहीं बोहूँ के कहे रहों संगवारी हो, त ना कोई बोहइया नहीं त बोहूँ। किस्मत रहिस त बोहो ले। बोहो ले। तान में जंवारा में तो ज्यादा कुछ वीडियो नहीं बना, थोड़ा से बस बना तो देखे सामने में। ये मन हा, ये देखो जस वाली मन हा, हमर गाँव के ना, सब झन ना एक बार बैठे हवे। ए भूरी, चल पानी ला। ओए, लल्ली। ये हवा आज तरिया डहान ले। देखो, ओए, हेलो। कैसे? मैं वीडियो बनत के कोई नहीं। सब जंवारा बोहरी संगवारी, सबके हालत खराब हो गई, एकदम धूपे धूप में है नहीं वो? हाँ। एकदम जला खराब में। बज के, 11:30। हाँ, गोड़ आग बरत हे, खाली पैर के वजह, काहे कि खाली पैर तो करेगा, कोर्रा गोड़ का। कोर्रा गोड़ की वजह से है नहीं। लेकिन अच्छा एकदम ज्यादा। हाँ, तो तरिया मेर बैठे संगवारी तो अभी थोड़ा ठंडी ठंडी लगथे, थोड़ा अच्छा लगथे। प्रसाद वरसाद झोंकबो ना, तहन घर जाबो। प्रसाद ही तहन जाबो नहीं घर, तहन फिर घर जाबो। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी। दीदी मन सबके चंदाही ला देवत हे संगवारी। ते नहीं निकाल सकत। जंवारा बोहे बर ला रही तो चंदाही मिलत हे वापस वो प्रसाद। निकाल दिस, निकाल दिस, सही चीज निकाल दिस। निकल गई ऊपर से। वीडियो देख ले। हाँ, कतका जरा देखा चाहती है। ये दे दे, ये दे दे। रोगहा एकदम परेशान कर डरिस मोला। एकर आँखी कमजोर कर दिस। लाल हो गए का आँखियाँ? ए ले, ए घर ले, जिम में रख दे। हम काय बोला? तो संगवारी हो, हमन जात हन घर। ये देखो रास्ता में सबके हालत खराब हो गए, सब खोड़ा गोड़े तेखर सेती ना वो दिखावत हव आप मन ला। ये देखो खाली पैर कैसे हो। ये दे एकदम भोमरा दीपा संगवारी हो। ए प्रसाद जंवारा, अउ ये मन अपन घर जात हे और हमन इधर जाबो अपन घर। कैसे? ऐसे। चलाओ जल्दी जल्दी, घाम लग गई। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन घर में आ हन, ये देखो फाइनली। और ना एकदम हालत खराब हो गई घामे घामे, तो उस बार पानी वानी पिए थे संगवारी हो। खोड़ा गोड़ के वजह से ना एकदम ज्यादा ही लगे थे। अब आते साथ लल्ली खाना खाए बैठ गई, देखो कैसे भूख लगा जाते को। हाँ, मैं भी खाना खाहूँ। सुबह ले कन खाए रहे हैं, कल उपास में तेखर वजह से। और अभी ना 12 बज गई संगवारी हो लगभग। अभी ना विसर्जन करके आए हैं, विसर्जन था। अभी ना जंवारा नहीं बोहूँ के कह रहे संगवारी शीतला के लल्ली बस कोई बोहइया नहीं रहिस ना, त मैं भी बोहे रहूँ, त एक कन बनाए भी, बना है, तो नोनी ले रहूँ ना मोबाइल त वीडियो ला भैया, ज्यादा कुछ नहीं बने हवे। जिन देखे तो मन, हाँ, हवा एकदम अच्छा लगत हे। तो चलो, ये देखो, अभी घर में हूँ मैं। चलो, बने रहो ब्लॉग में। माँ मन अभी जान बैठे हैं, अभी आए नहीं।